बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मेरा नाम है ज़ीशान नवान और मैं आपको अपने यूट्यूब चैनल पॉलिटिकल स्टोरीज़ पर वेलकम करता हूँ। आज की स्टोरी बड़ी अहम है कि पंजाब हुकूमत से पूछा गया कि वज़ीर आला पंजाब मरीम नवाज़ के दफ्तर में कितनी गाड़ियाँ इस्तेमाल हो रही हैं, उनमें कितने अखराजात आ रहे हैं, गाड़ियों पे मेंटेनेंस पे, उनके पेट्रोल पे कितना खर्चा आ रहा है माहाना, सालाना, और वो जो गैर मुल्की दौरे कर रही हैं उस पे कितने अखराजात आए, फिर जो लग्ज़री जहाज़ खरीदा गया उस पे कितने अखराजात आए और उसकी पर माइलेज कितना खर्चा आ रहा है। लेकिन पंजाब हुकूमत ने ये तफसीलात फराहम करने से इनकार कर दिया। अब हुआ ये कि एक वकील है अब्दुल्ला मलिक, उन्होंने राइट टू इंफॉर्मेशन एक्ट के तहत जो मतलब जिसके तहत मालूमात दी जाती हैं, और आपको अगर याद हो तो इसी के तहत तोशा खाना के तवाइफ का मामला सामने आया था और फिर वो स्कैंडल बना और फिर उस पे साबिक वजीर आजम और उनकी अहलिया इमरान खान और बुशरा बीबी को सजा भी हो चुकी है। तो ये पंजाब में उन्होंने इसके तहत राइट टू इंफॉर्मेशन एक्ट के तहत जवाब मांगा। पहले तो इस दरखास्त को प्रेस इंफॉर्मेशन ऑफिसर जो रेलिवेंट थे उन्होंने दरखास्तों को लटकाया, कभी एक मतलब जवाब देते थे, कभी दूसरा, ताकि हमें जवाब ना देना पड़े। लेकिन जब उन्हें सरकारी इदारे की एक इदारे की तरफ से जो इससे रेलेवेंट होता है, जो सुनता है कि अगर आपको जवाब नहीं मिल रहा, कोई इदारा जवाब नहीं दे रहा, तो वहाँ बाकायदा हियरिंग होती है। तो वहाँ से जब उन्हें कहा गया कि अगर अब आपने जवाब ना दिया, तो आपको सख्त नताइज का सामना करना पड़ेगा, तो उन्होंने जवाब दिया। जवाब यही दिया कि जो है ना, ये हमारे पास इन्फॉर्मेशन नहीं है और यूँ है, और हम नहीं बता सकते। अब जो सवालात हैं वो बड़े अहम सवाल हैं, मतलब अब्दुल्ला मलिक ने जो पूछा सबसे बड़ा सवाल ये था कि वज़ीर आला पंजाब मरीम नवाज़ के इस्तेमाल में आने वाली गाड़ियों की कुल तादाद कितनी है? वो किस कंपनी की हैं? उनके मॉडल क्या हैं? और वो कितने में खरीदी गई हैं? अब ये बड़े अहम सवालात हैं। फिर इसी हवाले से पूछा गया कि इन गाड़ियों की मेंटेनेंस और पेट्रोल पर माहाना कितना खर्चा आता है? वज़ीर आला पंजाब मरीम नवाज़ के ज़ेर इस्तेमाल हेलीकॉप्टर है या त्यारा, जो भी जब भी वो जिसमें सफ़र करती हैं, तो उस पर कितना खर्चा आता है? वो अब तक कितने किलोमीटर सफ़र कर चुकी हैं? एक और अहम सवाल किया गया कि इस वक़्त वज़ीर आला हाउस में सोशल मीडिया टीम के अरकान की कुल तादाद कितनी है और उन्हें कितनी तनख़्वाहें और मराद दी जा रही हैं? फिर ये भी पूछा गया कि वज़ीर आला ने अपने गैर मुल्की दौरों के लिए वज़ारत ख़ज़ाना से मंजूरी ली थी, और जब उन्होंने जापान का दौरा किया था तो उनके हमरा कौन-कौन गया था? उस दौरे पर कितने अखराजात आए थे? ये बुनियादी सवालात हैं जिनका उन लोगों का जानने का बिल्कुल हक है जिनके पैसे खर्च होते हैं, यानी अवाम के पैसों से हुकूमत चलती है, तो अवाम को इन सवालात के जवाब मिलने चाहिए। लेकिन चूँकि ये पाकिस्तान है और पाकिस्तान में तो अब रस्म ये है कि जो पसंद हो तो उसके लिए सब हलाल है और जो नापसंद हो तो उसके लिए सब हराम है। इमरान खान के दौर में यही मामला था, तोशा खाना तोइफ का था, उन्होंने इन्फॉर्मेशन नहीं दी थी, तो उसके बाद मामला हाई कोर्ट गया था। वहाँ से हुकूमत को कहा गया था कि आप मालूमात पब्लिक करें। उन्होंने मालूमात को छुपाने की ये कहकर कोशिश की थी कि जी बाकी ममालिक से ताल्लुकात ख़राब हो जाएँगे। गो के एक इल्लॉजिकल बात है भई, जब उन्होंने तोइफ दिए तो आपने बताना तो है, और फिर वो ज़ाहिर है जो भी मामलात थे सबके सामने आ गए। लेकिन अब मालूमात तो छुपाई गई हैं, लेकिन अब कोई शोर नहीं है। अब देखने की बात ये है कि अब क्या कोई किसी अदालत जाता है और फिर आगे से अदालत हुकूमत को कहती है कि ये मालूमात फराहम करें, हुकूमत को दें, हुकूमत पब्लिक करे, क्योंकि मालूमात या इन्फॉर्मेशन अवाम का हक है, क्योंकि उनके पैसे से हुकूमत चल रही है। अगर वज़ीर आला जहाज़ पे सफ़र कर रही हैं, बैरून मुल्क दौरे पे जा रही हैं, किसी को लेके जा रही हैं, तो इस पे अवाम के पैसे खर्च हो रहे हैं। तो अगर अवाम के पैसे खर्च हो रहे हैं, तो उनका हक है कि वो जानें कि कितने पैसे खर्च हो रहे हैं। फिर इसी तरह मतलब पहले तो ये तक नहीं बताया जाता रहा कि वो ये जो इश्तिहारी मुहिम है, यानी कि जो मीडिया पे जितना इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, सोशल मीडिया, डिजिटल मीडिया जिस पे जितना खर्च हो रहा है, कि ये नहीं बताना, बाकायदा कानून साज़ी की गई है कि ये नहीं बताना पड़ा, और वो भी मतलब माज़ी से, यानी जब से इनकी हुकूमत आई है तब से हमने नहीं बताना। तो वो छुपाया हुआ है। फिर अब ये भी मामला हो गया है कि अब सोशल मीडिया में कितने लोग हैं, उनकी तनख़्वाहें कितनी हैं, ये तक हुकूमत अवाम को बताने की रवादार नहीं है। अब अगर वो कहते हैं जी पंजाब में बहुत अच्छी हुकूमत चल रही है, सबसे अच्छी हुकूमत चल रही है।
اب سب سے اچھی حکومت چل رہی ہے تو سب سے شفاف حکومت کیوں نہیں ہے؟ اگر جو اچھی حکومت ہوتی ہے، جو شفاف ہوتی ہے، وہ پھر سب کچھ عوام کے سامنے رکھتی ہے۔ اب اگر کچھ چھپایا جا رہا ہے، یہ تو بات طے ہے کہ اگر کچھ چھپایا جا رہا ہے، کیونکہ ظاہر عوام کو تو نہیں بتایا جا چھپایا جا رہا ہے، تو اس کا مطلب ہے کچھ نہ کچھ اس کے پیچھے چھپا ہے۔ اب کیا ہے یہ تو اب وقت ہی بتائے گا، مطلب جب نون لیگ کی گورنمنٹ چلی جائے گی تو ظاہر ہے یہ چیزیں تو سامنے آ جائیں گے۔ سرکاری ریکارڈ تو آپ نہیں چھپا سکتے، یا کوئی بھی حکومت جاتے ہوئے ساتھ نہیں لے جا سکتی، یہ چیزیں تو پبلک ہو جائیں گی۔ لیکن اب جیسے توشہ خانہ میں ہوا تھا کہ پی ٹی آئی گورنمنٹ میں تھی تو معلومات سامنے آ گئی تھی، تو آج کل یہ ہوتا ہے۔ لیکن اب یہ دیکھنے کی بات ہے کہ کوئی عدالت اس پہ اتنا سخت حکم دیتی ہے، پہلے کی طرح کہتی ہے، یا نون لیگ ایک لاڈلی جماعت ہے تو ان کی وزیر اعلیٰ کو کوئی نہیں کہے گا۔ آپ کو میں یاد دلا دوں کہ یہی والا کام پی ٹی آئی کے وزیر اعلیٰ عثمان بزدار نے بھی کیا تھا۔ 2021 میں ان سے معلومات مانگی گئی تھی کہ ان کے زیر استعمال کتنی گاڑیاں ہیں، تو انہوں نے بھی کہا تھا جی یہ سیکریسی ہے، اور پھر نہیں بتائی تھی۔ تو اس پہ اس وقت نون لیگ نے بہت تنقید کی تھی کہ یہ کیا بات ہوئی، اگر آپ کچھ غلط نہیں کر رہے، کچھ چھپا نہیں رہے، تو عوام کو بتائیں کتنی گاڑیاں ہیں، ان پہ کتنے اخراجات ہیں۔ لیکن اپنی دفعہ وہی کام کیا جس پر وہ ماضی میں تنقید کرتے رہے۔ یہ ہماری سیاسی جماعتوں کی بڑی بدقسمتی ہے کہ اپوزیشن میں وہ ہوں تو وہ کہتے ہیں مالی معاملات شفاف ہوں، انتخابات صاف ہوں، شفاف ہوں، ان پہ کوئی داغ نہ لگاؤ۔ لیکن جب حکومت میں آتی ہیں تو ان کے وہی پیمانے اور اصول بدل جاتے ہیں۔ پھر وہ کہتے ہیں کیسے بھی انتخابات ہوں، کیسے بھی نتائج ہوں، انہیں قبول کرو اور حکومت میں جا کے بیٹھ جاؤ۔ کیسے بھی مالی معاملات ہوں، کسی طرح کے بھی سوال اٹھائے جا رہے ہوں تو ان کا جواب نہیں دینا، بلکہ کوشش کرو کہ کچھ اور کر لو تاکہ جواب نہ دینا پڑے۔ یہ ایک افسوسناک صورتحال ہے کہ اس عوام کو جواب نہیں دینا چاہتے۔ اب مطلب کون سا ایسا معاملہ ہے جہاں پہ حکومت کے نمبر ہیں کہ حکومت کے اچھے نمبر ہیں؟ حکومت کے نمبر بے شک وہ اشتہاری مہم میں بہت اچھے ہوں گے، لیکن حقیقت تو ان معلومات سے پتہ چلے گا کہ آپ نے کتنا خرچہ کیا ہے۔ پھر ظاہر ہے لوگ دوسرے صوبوں سے کمپیئر کریں گے، ان سے بھی پوچھیں گے کہ آپ نے کتنا خرچہ کیا ہے، یہ جتنے دورے ہوئی ہے، یہ جو کچھ ایکسپینس عوام کے پیسوں سے ہو رہا ہے، تو یہ ایکسپینس میں کتنے اخراجات آ رہے ہیں، روٹین کیا ہے، کتنے لوگ سوشل میڈیا پہ بیٹھ کے بیانیاں بنا رہے ہیں، کامیاب ہو رہے ہیں، ناکام ہو رہے ہیں، تو وہ ان کی مراحت کیا ہیں۔ یہ سب چیزیں حکومت کو عوام کے سامنے رکھنی چاہیے تاکہ اس کے بارے میں یہ تاثر نہ بنے کہ ہم نے کچھ چھپا رہے ہیں، کچھ ہم غلط کر رہے ہیں اس لیے چھپا رہے ہیں۔ تو جب تک یہ چیزیں چھپاتے رہیں گے، سوال اٹھتے رہیں گے۔ اب یہ معاملہ سامنے آیا، اس پہ بات ہوتی رہے گی، لوگ بے شک ہو سکتا ہے کہ کچھ بھی نہ ہو لیکن یہ بات ہوتی رہے گی۔ تو حکومتوں کے لیے ضروری ہوتا ہے کہ وہ سوالوں کے جواب دے۔ اگر سوال مارکیٹ میں بہت پھرنے لگ جائے تو ان کے لیے مسائل پیدا ہونا شروع ہو جاتے ہیں۔ آج کی ویڈیو کے ساتھ مجھے اجازت دے دیجیے، انشاءاللہ اگلے ٹاپک کے ساتھ اگلی ویڈیو